ओ लग्गी, जोहार। ओर्मा संगियारिन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। इन्ना नम्है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू अंबिकापुर ती फादर थियोदोर लकड़ास बरचकस रअदस। आस बहुत सारा सामाजिक काम नंजकस रअदस और शिक्षा के क्षेत्र नू और समाज नू तरह तरह के आस गही अनुभव मंजकी रई, देश विदेश नू कुद्दकर रअदस। आस गही अनुभव ती नमा गे कुँड़ुख़त गे जो फायदा मना ओंगो एन सोचदन। तो निम्है ती एन भेंट नन्तअदन फादर थियोदोर लकड़ासिन। लकड़ा साहब, एन निंगन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन, ओ लग्गी। ओ लग्गी, मोंजरा। साहेब, संक्षिप्त परिचय चिके। एंग्है परिचय हिके, एन नान दमाली, दरिमा हवाई अड्डा मनी, पुलिस थाना और तहसील एंग्है अंबिकापुर मनी। एन बछर 1960 तिम अंबिकापुर नू अपन पढ़ाई शुरू नंजकन। मैट्रिक नंजका ख़ोख़ा एन राँची सेंट जेवियर्स कॉलेज नू आईए और बीए नंजकन और अदी ख़ोख़ा साहेब मन्ना ही जो भी विधि विधान मंजा, अदी ख़ोख़ा 2 बछर ही नलख ही अनुभव ख़ोख़ा एंगन अधिकारीर विदेश तैयर, तो एन रोम नू 2 बछर पढ़ाई नू लग्गचकन और आ बीच नुम छुट्टी गुट्ठी नू दोय ओन्द नन्ना नन्ना राजी कुद्दकन और आलर ही एकासे उज्जना बिज्जना रई, संस्कृति रई और एन्देर एन्देर उन्नति मनाली, तो अबड़ा गुट्ठी ही कुछ जानकारी होआ गेम एन कुद्दकन। और आ हिसाब तिम किर्रका ती एन अपन ई मातृभूमि नू बहुत अयंग ई भूमि नू बहुत नलख ननालदन। तो ईद एंग्है संक्षिप्त परिचय। परिचय चिआ खतरी गे निंगन बहुत बहुत धैन बखदन। अक्कु निंग्है नलख, जे नीन समाज, नम्है कुँड़ुख़ समाज गे या तो ह्यूमैनिटी खतरी गे जे नंजकर रअदय, अबड़ा गुट्ठिन थोड़ा सा तेंगोय पहें। तो शुरू तिकिम एन आलर गने जोड़रअर की आर ही तकलीफ, आर ही जो भी समस्या रई, अदिन होअर की एन बहुत जियन्तिम एन ओन किता ती ख़ोदोखरका बेसे का ढेरे दुखी और परेशान एन हूँ अपन अपन जिया नू अनुभव ननालकन। तो अदी समस्या ही निदान गे एन सोचकन कि कुछ ना कुछ नलख और मजबूत ठोस नलख नन्ना चाहिए। तो एंग्है गुसन ढेर आलर तम्है ख़ल्ल उखड़ी ही लड़ाई झगड़ा नू जो भी समस्या रहचा, कोर्ट कछेरी ही मामला रहचा, अन्ने अन्ने गुट्ठी समस्या नू एंग्है विचारन अख़अर की और सेवा भावनन अख़अर की आलर स्वतः तम्है तिम बरआ लगियर। और जबर आलर ही लड़ाई झगड़ा ही समस्या हल मंजा। अदी ख़ोख़ा ई विस्थापन ही जो समस्या रहचा, ओन अड्डा नू डिस्प्लेसमेंट ही का विस्थापन ही समस्या चूचकी चा, अन्नु नाख़दी लुड्डी बओत का हजार आलर अस्ते हटा, गुछरओर पहें, आदिन सरकार, आरिन सरकार हटा गुछाबओ दने। तो आलर मल चाहा लगियर कि एन्ने मनो, तो आर हूँ गच्छर लड़आ गे और संगठित रआ गे बहुत संघर्ष मंजा, मायर हूँ मोक्खर, खेड्डे ख़ेक्खा एसरा, कुक्कु ख़ोट्रा, लेकिन आर अडिग रहचर। तो नेखय दिम कटिक एख़ मन्ना चाहिए, नेखय दिम कटिक सह मन्ना चाहिए। नीकिम अगर आर गने इज्जका रओर कटिक संविया बेसे आलर होले आर ही जीत मनी ते बरन आर एंग्है गुसन जमा किसिम ही सुझाव गे, डहरे ख़क्खा गे बरआ लगियर और एन स्टेट लेवल मंत्रीर गने और राज्यपाल और प्रधानमंत्री और राष्ट्रपति और ह्यूमन राइट्स और नन्ना नन्ना कमीशन जे भी रई, जैसे आदिवासीर ही हूँ जनजाति कमीशन, तो एन्ने एन्ने संस्था गुट्ठी गे अजाम लिखा पढ़ी नंजकन और अंत नू मतलब बदलाचा रई योजना और अक्कुन अस्ता आलर चैन ती खुशी ती बढ़िया ती रअनर। ए तो ई नलख नू और हूँ सियान आलर बुद्धिजीवी आलर भिड़रका चर, लेकिन बग्गे एंग्है मइय्याँ स्थानीय आलर ही विश्वास रहचा। तो ई मामलन होअर की मतलब 22-23 झन आलारिन जेल नू हूँ सज्जका चर। तो एंग्है हस्तक्षेप ही चलते हफ्ता भेर नू अदिन आरिन बिगर शर्त मतलब आर ही छुटकारा मंजा केरा। अच्छा, तो नीन ख़ल्ल उखड़ी गुट्ठी बच्चना का दूसरर खट्टा आलर भी या दिकू आलर बअनर आर नम्है कुँड़ुख़ारिन अरबा लगियर, अरबा लगियर और शोषण बअनर हिन्दी नू। तो अबड़ा कुट्ठी ती कोर्ट कचहरी ती हूँ संगरा चिच्चके और बहुत बग्गे आलारिन छोड़ाबाचके, बचाबाचके, कोर्ट कचहरी ती, जेल ती, एन्ने बेसे लग्गा लगी। और डिस्प्लेसमेंट ती, विशेषकर जे डिस्प्लेसमेंट 40,000 तेंगा लगदय, 40,000 आलर नम्है कुँड़ुख़र डिस्प्लेस मनोर पहें सार गही पद्दा खेप्पन, एड़पा पल्लिन अम्बना मनो पहें सब फिर से नया एड़पा कमना और बसना बहुत मुश्किल काम हिके। और इबड़ा मुश्किल काम ती नीन बछाबाचकय। ई जे डिस्प्लेसमेंट या विस्थापन हो, तो इदी एकसन एन्देर योजना सरकार नना लगिया जे कि आलर डिस्प्लेसमेंट मना लगिया और एका अड्डा नू मना लगिया? ईद खैर अक्कुन गा पच्चा कत्था मंजा केरा, तो रई तो बलरामपुर क्षेत्र ता हिके और सेमरसोत वन्य प्राणी अभयारण्य इदी नामे रहचा। और अक्कुन यथास्थिति रई, मतलब 1998-99 ता लड़ाई रहचा और अक्कुन गूटी मतलब यथास्थिति रई। अच्छा, मने एक जो कोहा आंदोलन मंजा, 40,000 आलर डिस्प्लेसमेंट मना लगियर, तो छोटे मोटे का आंदोलन मल रहचा, एक बहुत कोहा आंदोलन रहचा। तो इन्नु गा निंग्है संगे संगे बहुत बग्गे आलर हूँ आंदोलन नू रहचर होते शामिल, अगुवाई ननुर हूँ रहचर हन और हाँ, हाँ, रहचर दिम। बहुत बग्गे आलर मतलब फील्ड नू रोज दिन ता गतिविधि नू आर सहभागी रहचर। एन गा गेच्छा ती मतलब आइडिया चिआ गे का आरिन मल जमआ ली असन डहरे एदआ गे एन रहचकन। और आदिम एंग्है भूमिका रहचा और जितना भी कोहाँ अधिकारी रअनर, कलेक्टर, एसपी, मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपति का प्रधानमंत्री और जो फॉरेस्ट डिपार्टमेंट ता मंत्री और ह्यूमन राइट्स कमीशन, अत्रा नम्है जनजातीय कमीशन, एन्ने आलर और संस्था गने एंग्है टच रहचा, एन बहुत लिखा पढ़ी नंजकन ई बाबत नू। बहुत अच्छा लग्गिया निंग्है एन्ने मेहनत और परिश्रम बआ और सबसे बग्गे गा बुद्धि की जे नीन इस्तेमाल नंजके और निंग्है एजुकेशन गही आद काम नंजा बआ, बाकी गा पद्दा खेप्पा ता आलर, अजगो ता आलर नंजर मेहनत फील्ड नू बआ। तो आगे और निंग्है ती मेना बेद्दन कि जे ह्यूमन राइट्स के लेकर के जो नम्है आदिवासी विशेषकर कुकोय ख़द्दर, कुक्कोर हूँ कानर, लेकिन कुकोय ख़द्दर गही दिल्ली, मुंबई या बेंगलोर, मेट्रोपॉलिटन सिटी गुट्ठी नू कानर कुकोय ख़द्दर और बेड़ारनर कानर, बहुत आलर गही पता मल लग्गी कि आर रअनर का मल्लर का, बहुत तरह की शारीरिक और आर्थिक, मानसिक प्रताड़ना मनी बआ असन कानर होले। अगर किस्मत ख़क्खरा होले गा, दव एड़पा ख़क्खरा होले गा ठीक रअनर, लेकिन बहुत एन्ने हूँ मेन्ता रई। तो हुन्नू हूँ नीन काफी नलख नंजकर रअदय एंगा लगी। तो हुन्नू थोड़ा सा खुदिन डिटेल। ह्यूमन ट्रैफिकिंग ही, इदिन होअर की एन सरगुजा संभाग नू पहिला इनिम आल रहचकन, इदिन शुरुआत नना गे और एंग्है जो कन्विक्शन, आत्मविश्वास रहचा कि ईद बहुत गंभीर मामला हिके, तो एन कुछ कुछ इस्ता नन्ना नन्ना संस्था गुट्ठी ता आलारिन जोड़रआ गे निवेदन नंजकन, खुसिन ती जोड़रर और बहुत कोहाँ मुहिम मंजा। शुरू शुरू नू आलर अलखा लगियर कि मानव व्यापार क्या होता है। लेकिन ओन महीना, दू महीना मनते मनते आलर गे ई मानव व्यापार ही समस्या ही गंभीरता समझ नू बरचा केरा। और पिसा गा पुलिस खुद संज्ञान होआ हेलरा। तो ओन्टा कोहाँ संस्था रई, आदि बेस बहुत हन्ने मुंबई नू रई, तो आदि नामे हिके डोमेस्टिक वर्कर्स फोरम। तो आ बैनर तले एन हूँ जुड़रकचकन और आ बैनर तले एन गोट्टा छत्तीसगढ़ राज्य ही संयोजक रहचकन। तो आ संयोजक ही रूपे नू एन जगदलपुर हूँ, कुनकुरी, सॉरी, अत्रा रायपुर और इत्रा कुनकुरी, अंबिकापुर नू गा सक्रिय रहचकन दिम। तो अबड़ा क्षेत्र नू हूँ कालर की वर्कशॉप गुट्ठी, जागृति ओन्दरना ही नन्ना गतिविधि गुट्ठी संचालित नंजकन। और काफी, मतलब, बअना चाहिए कि तकरीबन 2.5 साल गूटी इन्नो सक्रिय रहचकन। अक्कुन समस्या कटिक कम मंजकी केरकी रई, तो औंगे आ क्षेत्र नू बग्गे काम अक्कुन मल्ला मन्ना। तो 12 साल या सक्रिय रहचकय कि नम्है कुकोय ख़द्दर चाहे इन्नेला अकम एरा गे एथरी बा, छिटपुट गन ती कानर दिम और मनी दिम। हाँ। नहीं, इन्नेला बहुत कम मंजकी रई। और तो इदी विषय नू दू शब्द और जोड़आ बेद्दालदन कि एम, मतलब, छापा लवताचकम हन्नी दिल्ली नू हूँ और नन्ना नन्ना बम्बई, मुंबई शहर नू हूँ। तो इन्नु अधिकारीर ही, पुलिस विभाग ही बहुत सहयोग रहचा और लगभग मला हूँ तले 100 ती बग्गे आलारिन एम, मतलब, चंगुल ती छोड़ाबाचकम, नेकन जे एड़पा काला गे और एड़पा तर गने संपर्क उइना ही, मतलब, बंधन रहचा। अन्ने कठिन समस्या अड्डा नू फंसरका आलारिन छोड़ाबाचकम और ढेर आलर ही गन्ती आता पता मल रहचा। एकासे एकासे पता लग्गिया होले आर गुसन हूँ अंड़सा गे एम हर संभव प्रयास नंजकम। बहुत संघर्ष रहचा, मतलब, जान काना ही हूँ जोखिम बअना बेसे हूँ अड्डा रहचा, कई अड्डा संकट ही हूँ रहचा, तो जमन जुझरअर की जितना भी संकट नू रहचर, अन्ने आलारिन छोड़ाबाचकम और पिसा गा अन्ती नलखन एरर की, और समस्यान एरर की, नन्ना नन्ना आलर हूँ ढेर जुड़रर ई आंदोलन नू। और एंगा बहुत इन्ना गूटी हूँ मुरुक दुख लग्गी और एन कभी-कभी परेशानी अनुभव नन्दन कि बाहरी नम्है ओन किता ती अनबोलता आलर अड्डो बेसे सुर्रा सोझ आलर एरा बाहरी ता एजेंट आलर ही बहकावे नू कि निमा गे बग्गे पैसा ख़क्खरो, बग्गे ढिबा तरा ख़क्खरओ, अत्ता कुन्दरआ गे बढ़िया से बढ़िया निमा गे किचरी डोडो ख़क्खरओ, और जमा चीज निमा गे ऐशो आराम ही साधन उपलब्ध मनो। एन्ने बअर की आरिन एकासे बरगलाबअनर की ओनर कानर। तो आमे से नू 10-12 झर ही एंग्है गुसन समाचार बरचा कि आर अत्रम केच्चर केरर, समाचार गा एकअम बेसे ख़क्खरा, लेकिन लाश आर ही मल ख़क्खरा और कुछ ओनकोरी बेसे आलर बरचर इतरा किर्रियर की, लेकिन आर उज्जा उक्का पोल्लर, महीना दू महीना साल भर मनते मनते आर हूँ नुकसान मंजर केरर। तो ई इबड़न सोचओ बारे एंगा गे इन्ना गूटी दुख रई और चूँकि आइर नम्है समाज ता नम्है आलर हिकनर, ओर्मर कुँड़ुख़र गा मलनर नन्ना नन्ना, लेकिन आदिवासी हिराही ता दिम आलर हिकनर, तो आर हूँ नन्ती नम्है भाईर दिम हिकनर, बहिनर दिम हिकनर, एड़पा तारिम हिकनर। तो इदिन होअर की एंगा गे कष्ट मनतेम रई, औंगे इन्द्रिइम हूँ इन्ना हूँ अगर सूचना ख़क्खरो होले, एंग्है स्तर ती एन कोशिश नन्दन की आर गे कुछ दव मना नेकअन, आर गही समस्या ही समाधान उरखन नेकअन। अच्छा, एन मेंजका रअदन कि दिल्ली नू कुछ एजेंसी रई, प्लेसमेंट एजेंसी, अन्नु नम्है आलर मल्लर, नन्नर हिकनर, चलाबउर नन्नर रअनर एजेंसी, अइय्या लेकिन नामे चिअनर आर आदिवासी प्लेसमेंट सेंटर या मरियम प्लेसमेंट सेंटर। इन्ने ईर नामे ईगो इनर की नम्है कुँड़ुख़र अपन संस्था बओर के या अट्रैक्ट मनोर, बरओर आकर्षित मनोर। तो एन्ने रई का कुछ संस्था गुट्ठी, एजेंसी गुट्ठी? कुछ, हाँ, कुछ बहुत गा नम्है आलर हूँ, थोड़ा बहुत रअनर नम्है आलर हूँ अइय्या, लेकिन आर बिगड़ारका आलर हिकनर, सोझ आलर मलनर, दव आलर मलनर, आर बिगड़ारका आलर रअनर, असन कालर की नम्है आदिवासी जो भी सिंबल रई का, ईसाई धर्म मनउर ही सिंबल रई का, झारखंड ता कुछ लोकल सिंबल रई। तो अन्ने चिन्हन गुट्ठी उइयर की और इतरा ता नामेन पिंजर की आर तम्है असन प्लेसमेंट सेंटर खोलचकनर। तो अदिन एरर की इतरा ता आलर भूल चूक अतरा अंड़सका ख़ोख़ा एन्देर नन्नर की अरे कटिक हुलकार ओत्ती एरोत, ईद गा बहुत बढ़िया अड्डा बेसे लग्गाली और नम्है आलारिम रअनर बेसे लग्गाली। एन्ने बइद की आर कोरनर कानर। इदही अतिरिक्त एन्देर मनी की मझी नू और एजेंट आलर रअनर। आर हूँ इतरा कुद्दनर कलेचु। और कुद्दर की आलर गने भेंट मुलाकात मन्नर और आरिम इस्तरा ता सीधा साधा अड्डो बेसे सोझ आलारिन बरगलाबअनर। और बग्गे पैसा चिओम बअर की निम्है स्टेटस बढ़िया मनो को, इसन नीम एकासे पद्दा नू गरीब और अशिक्षित बेलूरिया बेसे उज्जालदर, निम्है जमा बदलारओ को, अतना पुनुरना, ओन्ना मोख़ना, रअना, कुद्दना, नुंगना, जमा बदलारओ को, शहर ता आलर बेसे नीम मनोर को, बुझा। तो एन्ने चकाचौंध ही आर कभी कत्था मेंजका मल रहचर, बग्गे पैसा बओ बारी अन्ती लालच नेका गे मल मनी। तो ई करने ढेर आलर एजेंट माध्यम ती, एजेंट आलर ही माध्यम ती प्लेसमेंट सेंटर नू अंड़सनर कानर और खसरनर कानर। अच्छा, एजुकेशन के क्षेत्र नू निंग्है एन्देर एन्देर के योगदान रई? तो एजुकेशन ही संबंध नू बओन होले गा अन्ती अक्कुन गूटी दुई एंड़ अंग्रेजी माध्यम स्कूल ही शुरुआत नंजकन, ओन्टा इसन खास अंबिकापुर नू, ईद लोयला हॉस्टल ही ठीक पश्चिमे रई और ओन्टा भड़गांव नू रई। तो इसन गा स्कूल नू पोलकन पढ़ाबआ, लेकिन भड़गांव नू कुछ उल्ला एन शिक्षक ही रूपे नू हूँ काम नंजकन, तो आ बीच नू एन ईरकन कि 10th class ता जो अंग्रेजी स्टेट बोर्ड ही टेक्स्ट बुक रई, अन्नु अजाम गलती रहचा। 200-300 गलती गा एन दुई तीन चैप्टर नू मोथरकन। तो अदिन तुरंत एन एजुकेशन विभाग रायपुर गे लिखचकन, मंत्रीस गे और सचिवस गे। तो एंगा शुरू नू जवाब मल ख़क्खरा। एन जुलाई 25 तारीख पोस्ट नंजकाचकन 2015 नू के हन, 14 का 15। तो आर तरती कोई एंगा गे समाचार मल बरचा कि हाँ गलती रई और निंग्है जो नीन इंगित नंजकादय त्रुटि अबड़न जल्दी सुधरो मेन्ने मल बाचर। ख़ने दिसंबर महीना नू नन्ना काम ती रायपुर केरकाचकन ख़ने सीधे शिक्षा सचिव गुसन भेंटारकन, सुब्रत रॉय रहचस ख़ने। तो आसिन एन एदकन हूँ, तो आश्वासन चिच्चस कि काम मनो को सुधारई। तो बिसा एंगा गे प्रशंसा पत्र आसी अंडर सचिवस तइयस, खैर, अदगन्ती ईमेल नू बरचा, अक्कुन गूटी एंग्है ईमेल नू रई। बहुत बढ़िया, ये दे कोहा नलख मंजा, और निंग्है लेके जे गलत एजुकेशन मना लिया, शिक्षा चिआ लिया, आद अन्नु सुधार मंजा, और गोट्टे स्टेट ता टेक्स्ट बुक या इंग्लिश बुक गुट्ठी जे रई कोर्स नू, अदिन सुधरना एन्ने मामूली काम का मल्ली, लेकिन नीन पहल नंजकय और अंडर सेक्रेटरी अन्दा लेवल गुट्ठी नू बरचकय कि भेंट मुलाकात नंजकय, तो इत्तु करम पता लग्गी कि नीन एन्दा जुझारू रहचकय और एन्दा नलख नंजकय। तो शिक्षा के क्षेत्र नू साहेब निंगन एन बहुत सारा कत्था नीन तिंगकय, समाज की कत्था और निंग्है नलख विशेषकर जे पूरा युवा अवस्था एंग्है ख्याल ती, नीन करीब करीब 30 बरस गूटी, 30-40 बरस गूटी, समाज नम्है कुँड़ुख़र खतरी गे और मानवता खतरी गे नलख नंजकय, विशेषकर डिस्प्लेसमेंट जे मना लगियर नम्है कुँड़ुख़र और मानव व्यापार जे बअनर, अबड़ा गुट्ठिन ती नीन बहुत कुँड़ुख़ारिन बछाबाचकय, भाषा के क्षेत्र नू काम नंजकय, शिक्षा नू नंजकय, और जे पुथी स्कूल गुट्ठी नू जे अशुद्धि रहचा, अदिन हूँ नीन सुधार नन्ताचकय। माने निंग्है योगदान एरदन कि एन बहुत हैकट मंदन, किंतु कोहा कोहा योगदान और इन्ने आसान काम मल्ली। आलर बआ ओंगनर, बअना बहुत आसान रई, लेकिन नन्ना बहुत कठिन रई। इदा कोहा चिरखिन नीन तोड़कय, तो इत्तु गे नम्है समाज गे, आलर गे जरूर फायदा मंजा और भविष्य नू हूँ मनो। और अक्कुन जे नीन इबड़ा गुट्ठी कत्थन तेंगालदय, इतरी गे नम्है समाज, नम्है कुँड़ुख़र जरूर प्रोत्साहन होओर, प्रगति ननोर और एकजुटता मनते हुए नम्है भाषा और संस्कृति और नम्है कुँड़ुख़ारिन परदअना खतरी गे चिहुट ननोर एन्ने उम्मीद नन्तन। नीन निंग्है बेड़न और व्यस्त समय नीन कुँड़ुख़ वर्ल्ड गे चिच्चकय, इदी खतरी एन जिया ती धैन बखदन। ओ लग्गी। ओ लग्गी, निंगन हूँ धैन, बहुत धैन, बढ़िया काम ननालदय, आगे बढ़ रहा।